सारे इद्धर आओ, सारे पिच्छें आओ, थोह्ड़े अग्गें आओ। ला हत्थ। ठीक ऐ, ठीक ऐ। चलो, चलो। बस बरनी, इस पासै केह् ऐ कि बड़ा एह् तुसें अगर एह् वाइडनिंग करनी ऐ रोड दी, शिफ्टिंग होई सकदा ऐ। होई जाना सर। नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं आं थुआढ़े कन्नै रंजीव। इस बेल्लै हरिपुर पंचायत, मड़ीन ब्लाक दी इक म्हत्तवपूर्ण और बड्डी पंचायत हरिपुर पाडल, उत्थै इसलै अस पुज्जे दे। और साढ़े कन्नै इत्थै जेह्ड़ा कार्यक्रम जेह्ड़ा चला दा, इत्थै बैक टू विलेज 4 जेह्ड़ा कार्यक्रम होआ हा हून पिच्छें 2-3 म्हीने पैह्लें, ओह्दे बिच इस पंचैत दे बिच गी जेह्ड़े विजिटिंग अफसर हे, ओह् हे डायरैक्टर माइनिंग ओपी भगत होर। जिसलै दी एह् उ'नें विजिटिंग कीती, उस दौरान जेह्ड़े कम्म प्रोजैक्ट रखोए हे और लोकें जेह्ड़ियां डिमांडां कीतियां जेह्ड़ी उस ग्राम सभा दे बिच, और जेह्ड़े प्रोजैक्ट रखोए हे, उ'नेंगी अग्गें बधांदे होई अज्ज कुछ कम्म उं'दे चा होए दे न, जिं'दे उद्घाटन इं'दे हत्था गै अज्ज होआ दे, क्योंकि हर म्हीनै इक सरकार ने इस बारी जेह्ड़ा बैक टू विलेज च आखेआ हा कि जेह्ड़ा बी विजिटिंग अफसर होग, ओह् म्हीने दे इक बारी उस पंचायत च जाग और पूरा फीडबैक लैग उत्थै केह् केह् होआ दा। ते अज्ज साढ़े कन्नै न ओह् डायरैक्टर माइनिंग ओपी भगत साह्ब ते कन्नै इत्थै इत्थूं दे सरपंच और इत्थूं दी पंचैत गै जेह्ड़ी ऐ ओह् सारी कन्नै। ते गल्ल करने आं इं'दे कन्नै कि अज्ज केह् केह्, ओह्दे बाद केह् केह् बदलाव आए इत्थै। थुआढ़ा स्वागत ऐ डायरैक्टर साह्ब साढ़े चैनल दे बिच। एह् जेह्ड़ा तुस इत्थै विजिटिंग अफसर नियुक्त होए सरकार दी तरफा, इस पंचैत च आइयै तुसें केह् केह् दिक्खेआ ते केह् केह् मुश्कलातां हियां लोकें दियां ते केह् केह् हल करने दे उप्पर प्रायोरिटियां न? जी, जि'यां तुसें आपूं गै सनाया कि मी इक विजिटिंग अफसर बनाया गेआ बैक टू विलेज फेज 4 दे बाद हरिपुर पंचायत, जेह्ड़ी कि डिस्ट्रिक्ट कठुआ च ऐ, ओह्दा मी प्रभारी अफसर जां विजिटिंग अफसर बनाया गेआ। एह् गल्ल में आखूं कि इस ब्लाक मड़ीन बिच 22 पंचायतां न, जेह्दे च कोट पुन्नू पंचायत इक माडल पंचायत ऐ, ओह्दे च ते कम्म वैसे ही उस तरीके कन्नै, उस स्पीड कन्नै होए दे होने, तां गै उसी माडल पंचायत आखेआ गेआ। बट ओह्दे बाद अगर कोई पंचायत ऐ जिस पंचायत च सब तों ज़्यादा कम्म होआ दे न, एह् सरपंच साह्ब न मेरे सामनै, मेरे कन्नै खड़ोते दे रवि कुमार शर्मा होर, इं'दी निगरानी बिच बहुत सारे, एल्ले तकर जेह्ड़ा इ'नें मिगी सनाया कि 38 कम्म जेह्ड़े न ओह् इस बेल्ले तक होई चुके दे न। और बाकी 22 पंचायतें बिचों अगर सब तों ज़्यादा कम्म कुसै पंचायत च होआ दे न ते इस हरिपुर पंचायत च होआ दे न। अज्ज जे तुस गल्ल करा दे ओ कि अज्ज केह्ड़े, किन्ने कम्म गी असें इनागुरेशन कीता ऐ, ओह् इक बट्टल चक्क, इत्थै इक शमशान घाट ऐ, उत्थै इक शैड बनाना, उसदा उद्घाटन कीता, बनियै त्यार होई गेआ। 3 लक्ख दा टोटल प्रोजेक्ट हा, शायद जेह्ड़ी कांट्रैक्ट गी कास्ट पेई, ओह् थोह्ड़ी घट्ट पेई होनी, बट then इक ओह्, इक इत्थै पंचायत दी तरफ दा कलवर्ट बनाना हा। इक गली ही, उसी क्रॉस करने वास्तै, ओह् 1 लक्ख दा पंचायत दा कम्म हा, पंचायत च होआ। ओह्दे बाद इक बीएडीपी दे अंडर पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट इसी ड्रेनेज बना दी ऐ, कम से कम 200 मीटर एह्दी लैंथ ऐ, और जेह्ड़े बी इत्थै घर आवा दे न कच्चे, उत्थै छोटे छोटे कलवर्ट बी बनाए न, पुलियां जि'नेंगी आखदे न क्रॉस करने वास्तै। ते एह् पंचायत बिच जिस रफ्तार कन्नै कम्म होआ दे न, असेंगी उम्मीद ऐ कि अस माडल पंचायत गी बी क्रॉस करी जागे इक दिन। और एह् सफाई बिच बी अगर तुस दिक्खो, बाकी चीज़ां जेह्ड़ियां न इस पंचायत च जेह्ड़ियां होआ दियां न, जे इस सरपंच रवि कुमार शर्मा हुंदे नेतृत्व दे अंदर, ते मिगी लगदा ओह् दिन दूर निं ऐ कि जे एह् बी इक माडल पंचायत अपने आप च बनियै उब्भरग। उम्मीद करदे आं कि एह् मेरा हाली त्रीया विजिट ऐ। उम्मीद करदे आं कि अस आने आह्ले एह् दिक्खा ने आं कि स्वच्छता जेह्ड़ी ऐ, उसी लेइयै बी इक बड़ा बड्डा इक कम्म ऐ करने आह्ला पंचैतें, क्योंकि गंद चुक्कने दा ते गंद पौंदा रौंह्दा। अस दिक्खा ने रोड साइड तुस दिक्खो भला किन्ना, अगर इ'यै मेंटेन होए दा होऐ ते लोक इत्थै बेही बी सकदा, कोई खड़ोई बी सकदा, क्योंकि बड़ा ज़्यादा गंदगी ऐ, मुश्क आंदी ऐ, लंघदे बी बड़ा मुश्कल होंदा। एह्दे वास्तै, अवेयरनेस वास्तै लोकें गी ते केह् केह् सरकार बिल्कुल, में आखों कि सरपंच साहब गै इसी हेल्प करी सकदे न। लोक जेह्के आम पब्लिक ऐ, ओह् बी एह्दे च, जिन्ने चिर तुस आपूं वालंटियर बनियै निं कम्म करगो, इन्ने चिर तुस एह् निं एक्सपैक्ट करी सकदे कि सरकार गै आनियै एह् कम्म करोग। जि'यां इत्थै इक डस्टबिन दी सख्त जरूरत ऐ। सरपंच साहब गी में इक रिक्वेस्ट करूं कि आने आह्ले टाइम च जित्थै डस्टबिन ते लाई ओड़नगे, चुक्कने आह्ला कोई निं ना ऐ। चक्कर जेह्ड़ी ऐ, फ्ही ओह्दे कन्नै ओह् इस एरिये च जिसलै उसी चुकोग ना, फिर ते इ'यां अस रोड परा गुजरी सकने, फ्ही गुजरना ही मुश्कल होई जंदा। आउटसोर्सिंग क्योंकि आउटसोर्सिंग होना बड़ा जरूरी ऐ। आउटसोर्सिंग कीती जाई सकदी ऐ। डोर टू डोर पिकअप बी करा दे न। हां, पता ऐ कि सरकार दी स्कीम बी ऐ। जि'यां तुसें पैह्लें सुनी लेआ, जेह्के इक ऑफिशियल न, एह् सना दे न तुहानू कि डोर टू डोर कैंपेनिंग करियै, एह् कलेक्शन करियै, एह् कुतै डिस्पोज ऑफ करना इसी। हां, जि'यां एह् इक प्लान ऐ। बिल्कुल, बिल्कुल। जि'यां में तुसेंगी सनाना कि आने आह्ले टाइम बिच तुस दिक्खो, एह् बी इक मॉडल पंचायत बनी उब्भरनी। तुसें एह् सफाई दा जेह्ड़ा तुसें मुद्दा चुक्केआ ऐ, इस उप्पर बी सख्त जरूरी ऐ, सख्त जरूरी ऐ। इस मुद्दे पर बी अगले 1-2 म्हीने च तुसेंगी कम्म होंदा लब्भग ते काफी सारा बदलाव तुसेंगी इस पंचायत च दिक्खने गी मिलग। अच्छा, अच्छा। भाई, होर इत्थै दे जेह्ड़े आम ते जेह्ड़ा इलाका ऐ, किसानी कन्नै जुड़े दे लोक न, काफी उन्नत किसान न इत्थै, ऐसी गल्ल निं ऐ। अगर इत्थै गल्ल करां ते इत्थै इक युवा न, उ'नें इक नांऽ कड्ढी दित्ते दा पूरी स्टेट दे बिच, नार्थ इंडिया बिच अपना इक फार्म बनाइयै। ते अगर इ'यै जे लोकें गी स्ट्राबेरी। धीरे स्ट्राबेरी, उन्न स्ट्राबेरी ते ओह् लांदा और बड़ी अच्छी क्वालिटी दी ऐ, मंडी च उसी अच्छा भाव बी मिलदा और बड़ा अच्छा प्रोजेक्ट उ'न्नै लाए दा। लेकिन इत्थै होर कसान बी इ'यै जेहा कम्म करना चांह्दे न, उ'नेंगी प्रोत्साहन देने आस्तै जेह्ड़ियां सरकार दियां स्कीमां न, उं'दे मैह्कमे गी केह् आखगे तुस? में आखना चाहूँ कि दिक्खो, एग्रीकल्चर प्रोडक्शन डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ जां हार्टीकल्चर डिपार्टमेंट जेह्ड़ा बी, जां ते फ्रूट रिलेटेड जां वेजिटेबल रिलेटेड जां फिर फार्मर्स रिलेटेड कोई बी कम्म, जि'यां मलबरी आह्ले न, अपने सैरीकल्चर डिपार्टमेंट दे लोक, एह् अपने कोकून जां खुपटियां जि'नेंगी आखदे न, ओह् उगांदे न, जां फिर मशरूम उगाने आह्ले, कोई बी यूथ जेह्ड़ा एह् सेवा लैना चांह्दा ऐ, एग्रीकल्चर प्रोडक्शन डिपार्टमेंट दे कुसै बी अधिकारी कन्नै मिलियै उं'दे कोलूं, उं'दे द्वारा चलाइयां गेदियां स्कीमां न जेह्ड़ियां, उं'दे कन्नै राबता कायम करी सकदा, ओह् उं'दे कोलूं जानकारी लेई सकदा, ओह् अपने यूनिट त्यार करी सकदा ऐ। जि'यां तुस दिखदे ओ कि यूथ गी लोन बी मिलदा ऐ, सब्सिडी पर लोन मिलदा ऐ, जां एह् आखी सकने आं कि जां सब्सिडी मिलदी ऐ गौरमेंट दी तरफ दा, जेह्ड़े लोन होंदे न उं'दे च सब्सिडी बी मिलदी ऐ। अगर ओह् चांह्दे न कि उ'नेंगी एह् यूनिट लगाए, उं'दे आस्तै एह् यूनिट लग्गन, जां फिर ओह् चांह्दे न कि में यूनिट लगाना चाह्न्नां, अपने आस्तै एम्प्लॉयमेंट ते देङ देङ, जेह्के यूथ न उ'नेंगी बी एम्प्लॉयमेंट मिलग मेरी तरफ दा, तो उं'दा स्वागत ऐ। ओह् एग्रीकल्चर प्रोडक्शन डिपार्टमेंट च जां फिर ओह्दे कन्नै रिलेटेड जेह्ड़े बी डिपार्टमेंट न उं'दे कोल जाइयै एह् जानकारी हासल करी सकदा कि एह्दे किन्ने लोन मिली सकदा, ओह्दी सब्सिडी किन्नी ऐ। एह् जानकारी देने आस्तै सारे डिपार्टमेंट च आतुर न। अच्छा, एह् इत्थै साढ़े कन्नै, दर्शको, इत्थूं दे सरपंच बी हैन, काफी तारीफ कीती इ'नें कि जिन्ने कम्म इस पंचैत च लग्गे दे, इन्ने कुतै निं लग्गे दे। ते इं'दे कन्नै बी गल्ल करने आं। जी सरपंच साह्ब, जेह्ड़ा एह् अज्ज विजिटिंग अफसर, एड्डे बड्डे अफसर लाए, जी, जी। डायरेक्टर माइनिंग और साढ़े डीसी बी रेही गे, डीसी साह्ब रेह्दे, हां जी, हां जी। इ'नेंगी इत्थूं दी मुश्कलातें दे बारे च अग्गें गै बड़ा पता ऐ। जी, जी। ते थुआढ़ी पंचैत च लाने दा इक एह् सौभाग्य ऐ थुआढ़ा। ते तुहानू किन्ना फायदा होआ इं'दे लग्गने कन्नै इत्थै? मतलब कि जिसलै सानूं पता लग्गेआ कि डीसी साह्ब आ दे ऐ, कि भला विजिटिंग अफसर ऐ, साढ़े, मेरे पीआरए मैंबरें सारें मतलब कि सलाह होई, आखा दे कि हून सानूं कोई टैंशन आह्ली गल्ल कोई निं ऐ। अच्छा। क्योंकि डीसी साह्ब रेह्दे ऐ ना, हां। उं'दे जस्ट नमें नमें ट्रांसफर होए दे, जिसी फोन करदे, अस डेली जदूं बी आंदे ना, ते असें च'ऊं पंजें डिपार्टमेंटें गी इं'दे कोला फोन खड़काना खड़काना होंदा। हां, हां। ते जेह्ड़े अज्ज सानूं तुसें 2 मिंट पैह्लें इक सोआल पुच्छेआ सर हुंदे कोला कि भला इत्थै साफ सफाई दा। हां। सर होरें थुहानूं आखी ओड़ेआ कि अगले 2-3 म्हीने च। अगले म्हीने गै? अगले म्हीने। अगर तुस इसी 1-2 म्हीने पैह्लें दिखदे ना, इत्थै छड़े ढेर ही लग्गे दे। हां, बड़ा साफ। छड़ा ढेर ही लग्गे दा। तुस अज्ज दी डेट च दिखगे, 90% गंद साफ होई गेआ। अच्छा। हून दिन एह् ते मतलब कि हून जेह्ड़ा खिल्लरे दा कूड़ा जेह्ड़ा एह्दे उप्पर ऐ। इसी किट्ठा करना। एह्दे उप्पर जेह्ड़ा प्रोजेक्ट साढ़े, थुहानूं पंचैत सैक्रेटरी होरें आखी ओड़ेआ, पाइपलाइन दे बिच ऐ, सारा कुछ टैंडर प्रोसैस दे बिच ऐ। जो असें पूरी प्रोसैसिंग, इवन एह् कि असें क्रशिंग मशीन मंगवाने। अच्छा। क्रशिंग जेह्ड़ी प्लास्टिक गी क्रश करदी ऐ, जेह्ड़ी लोहे गी क्रश करदी ऐ, अस ओह्दे कन्नै एम्प्लॉयमेंट जनरेशन दा बी इक बड़ा बड्डा सोर्स पैदा करा ने। मतलब वेस्ट मैनेजमेंट प्रोजेक्ट पिंडा च गै लाई देना। जी, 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 पूरा, अपनी पंचायत दा। हां जी, हां जी। और जनाब होरें सानूं इक प्रोजेक्ट होर सानूं सैंक्शन करवाई दित्ते दा, बायो प्लांट लग्गा दा, जेह्दे च 25 घरें गी गैस फ्री ऑफ कास्ट जेह्ड़ी ऐ ओह् मिलनी ऐ। ओह्दा सारा खर्चा ए टू जेड गौरमेंट दा ऐ। 3 साल उसी गौरमेंट ने चलाइयै देना, ए टू जेड। मतलब 100% गौरमेंट सब्सिडी पर। हां जी, और जनाब होरें सानूं इक 3 लक्ख रपेऽ, इक सानूं 15 लक्ख रपेऽ दा सिंथेटिक वालीबाल दा कोर्ट दा जेह्ड़ा इंटरनेशनल लैवल दा, ना, मतलब कि नेशनल लैवल दा बी, इंटरनेशनल लैवल दा, ओह् बी बनियै त्यार ऐ। होर काफी प्रोजेक्ट हाले में सनाई निं सकना जी, ओह् जिसलै भाएं साढ़े कोल सामनै आई गे, ते जिन्ने चिर नेईं सामनै आवै ते फिर अस एह् डाक्टर साह्ब, एह् इक गल्ल सिक्खी कि सरपंच होरें बी आखेआ कि इन्ने ज्यादा प्रोजेक्ट न कि अस गिनियै सनाई निं सकदे। किन्नी खुशी होंदी ऐ जिसलै इ'यै जेह् कम्म जिसलै इक पंचैतें च जिसलै चलदे न। दिक्खो, में जि'यां तुसें आखेआ कि मड़ीन ब्लाक च एह् पंचायत इक माडल पंचायत बनियै उब्भरन लगी ऐ। हां। खुशी गै होंदी ऐ, साढ़े देश कन्नै जुड़े दा ना, यूनिट ऐ साढ़ा इक, ठीक ऐ ना? देश दा इक छोटा यूनिट ऐ, डेमोक्रेसी दा यूनिट ऐ। डेमोक्रेसी इ'यां गै मजबूत होंदी ऐ, अगर ओह्दा इक यूनिट मजबूत होग, ओह्दे कन्नै गै जुड़दे बाकी आह्ले, एह्दे कन्नै दूइयां पंचायतां जेह्ड़ियां, उ'नें बी इक प्रोत्साहन मिलदा, ओह् बी एह् कम्म करना शुरू करङन। इ'यां गै जुड़ी दियां जिन्नियां जिन्नियां पंचायतां न, एह् कम्युनिकेबल, जि'यां डिजीज फैलदी ऐ ना, एह् इ'यां गै इक अच्छाई बी इस्सै तरीके कन्नै फैलदी ऐ, इक पंचायत कोलों दूई, दूई चों त्री, त्री चौथी, इस्सै तरीके कन्नै पूरा देश बदलदा ऐ। इस पंचायत दे लोकें गी मेरा आखरी सोआल एह् ऐ कि केह् सनेहा थुआढ़ा, भला कि'यां रौह्ना? में आखोंग कि साढ़े सरपंच साहब बहुत ही बेहतरीन तरीके कन्नै कम्म करा दे न, उं'दा प्रोत्साहन करो, उ'नेंगी एनकरेजमेंट देओ, उं'दा साथ देओ। अगर तुसेंगी कुतै लगदा कि उं'दे कोलू कोई त्रुटि होआ दी, कोई गलती होआ दी, उसी दरकनार करियै जां उ'नेंगी उं'दे नॉलेज च लेआओ कि एह् सर, एह् गलत होआ दा, इस तरीके कन्नै नेईं, इसी इस तरीके कन्नै करो। एह् अच्छे तरीके कन्नै सुनदे बी हैन। ते जित्थै तुं'दी प्रॉब्लम कोई होर ऐसी प्रॉब्लम ऐ, एडमिनिस्ट्रेटिव प्रॉब्लम ऐ, तुस मिगी दस्सो, में जिस कंसर्न क्वार्टर पर कोई गल्ल पहुंचानी होग, में पहुंचाई देगा तुसेंगी। इक साल तक तुसें एह् पंचायत तुसें दिक्खनी गै दिक्खनी ऐ। जी, जी, जी। अच्छा, एह् हे इस पंचायत हरिपुर पाडल, जेह्ड़ी साढ़े मड़ीन ब्लाक दी इक बार्डर दी पंचायत ऐ, उत्थों दे विजिटिंग अफसर अज्ज रिव्यू दौरा इं'दा, क्योंकि जेह्ड़ा एह् इ'नें उसलै प्रोजेक्ट रक्खे, ओह्दा रिव्यू करन आए दे, और कुछ जेह्ड़े प्रोजेक्ट, जेह्ड़े आनगोइंग प्रोजेक्ट हे जां कुछ नमें प्रोजेक्ट हे, उं'दा उद्घाटन बी कीता और लोकें गी समर्पित बी कीते। ते गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे इस अंक च हून तक इन्ना गै। देओ मिगी इजाज़त, दिखदे र'वो तुस गुलिस्तान न्यूज़ डोगरी।